न्यूसदाबाद भरसा, दरगाह सैद अमन शाह लक्यारी वटि सैद ऐं हॼाणा बिरादरीनि में ज़मीन جو मालिकी जो तकरार जो निबेरो न थियण करे बिरादरी में खूनी जहिड़ जो इम्कान आहे सरदार अमन शाह लकियारी जी दरगाह भरिसां छह एकड़ ज़री ज़मीन ते सैद बिरादरी हज़ाणा बिरादरी जे मालिकी वारी देवा ॿिन्ही धुरनि में छिकताण पैदा करे छॾी आहे सईद बिरादरी जे हिमायती पारां न्यूसिदाबाद थाणे ते हजाणा बिरादरी जे चालीह खां मथे माण्हुनि मथां दरगाह ते हमिलो करे मुलाज़िम खे मारकुड़ करणु ज़मीन ते कब्ज़े जा ॿ अलॻि केस दाख़िल कया विया आहिनि हे जेके दरगाह ते हमिलो कयो

न्यूसैदाबाद जी इंतिज़ामिया खे घुर्जे त भिटधणी जे हिन पुरामुन इलाइक़े में अमुन सलामती क़ाइमु करण लाइ किरदारु अदा करे त जीअं कंहिं वॾे तकरार में इंसानी जानियूं ज़ाया न थी सघनि कैमरामैन वाजिद मलाह सां गॾु मुमताज़ बलाल सिन टी वी न्यूज़ न्यूसैदाबाद